पूरा घर हा सुन्ना हे। ये हमर घर के बाई ह कोन जनी कहाँ गे हे? पूरा अली गली ला खोज डरे हंव। का तरिया गे हे, का नदिया गे हे? मैं कोन ला पूछंव कथंव? हाँ, ये हमर घर देवी ह बइठे ला आत रथे। अगर ओकर भौजी बताय होही कि एदे डहन ले आत हे बाबू, तोर भैया ले बता देबे कहिके, मैं देवी ला पूछ के देख लेथंव। अरे ये देवी। काय गा? अरे तोर भौजी ल देखेस का यार? हाव, देखे हंव ना गा। अच्छा, काकर घर बइठे हरे ओ हर? ओ हा सरपंच सन लोहारा जात रहिस गा। सरपंच सन लोहारा जात रहिस हे? हाव। ते कइसे बात कर सकथे यार? एक तो काकरो सन बइठे नहीं, मिही कथंव चल वो लोहारा जाबो कहिके, मोटरसाइकिल निकालथंव त कम से कम आधा किलोमीटर में जाथन त बइठथे। घर तीर में बइठबो कथंव, ते गांव के निकलत त मोला शरम लगथे कथे, त ओ का सरपंच सन बइठही ओ हर? जात तो रहिस गा, ओ मार कनिहा ल कटाक धर ले रहिस हे सरपंच के। ये कइसे कहा बेइज्जती के गोठियाथे कथंव भाई मैं। ते सही देखे हस कि काकरो हकेल देखे हस रे? भौजी हरे गा तुंहर घर गा। अइसे? अतिक पलो हा, ओ दूसरा सन बइठ के गे हे रे। आन दे ओकर मजा ल बताथंव। एक तो घर में उही रहे, नहीं ते फेर मैं रहूं। ते आवो। अब ओ गंगा! ये कहाँ के होही कथंव भाई? चिल्लात चिल्लात मोर मुंह पिरा गे। ते आ तब तोर मजा ला बताथंव। एक तो एक घर में ते रबे, नहीं ते फेर मैं रहूं। देखत हो दीदी हो, ईमान से, एक कन माई लोगन मन काकरो घर बइठबो ना, त दुनिया भर ले बवाल ह उड़ जाथे। अउ अपन चाल नइ कहय ओ मन ह। अई, बिहने के निकले हे लोहारा म गे हे, कोन जन का बुता ल करत होही ते ह। अई, अई ये बाबू। काय वो? तोर भैया ह लोहारा जात हो कहिके निकले हे, देखेस का या? हाव, देखे ना, लोहारा में दिखत रहिस हे। अई, त अतिक ले ओकर बेरा ह नइ होय होही वो। वाह, वो दू झन टुरी मन ल होटल में बैठार के भजिया खवात रहिस वो। अई, देखत हस बाबू, तोर भैया के चाल ल या। अई, अतिक दिन ओकर घर में आए होगे, मोर बर 5 पैसा के मिठाई नइ लाने हे। अब कते नकटी मन ला वो भजिया खवात होही कोन जन दई। देख ले ले बाबू, आज मैं ओला झगड़ा करे बिना मैं छोड़ों नहीं मैं हा। ते तो आवे तब तोर मजा बताथंव। मैं ह दुनिया भर गली गली खोजत हंव। गंगा, गंगा। ए! आयो। मैं ह दुनिया भर ले खोजत खोजत आत हंव। ते कहाँ गे रहे हो? आई, कहाँ जाहूँ मैं ह ते में? अच्छा, कहाँ जाबे ते ह? हाँ? तोर चाल मैं नइ जानत हंव। आई, मोर चाल ते का जानथस ते में? अरे जानत हंव, जानत हंव, ते बोल मत बोता। ते बोहाबे वो, पक्का बोहाबे ते हव। ते ह रंग रंग के झन गोठिया, का मैं बोहाहूँ ते में? का रंग रंग के? तोला मैं ह लोहारा चल कथंव, त मोर संग जाए तोला दुख लगथे। सरपंच ह ते ओकर कनिहा धर के मार मोटरसाइकिल बइठ के गे हे ते ह। ये दाई, देखा तो बहिनी हो, कत्ते ह याले मार के कीड़ा ल पारत होही कथो, तोला कत्ते ह कथे हो, आई, अउ तोर चाल ते नइ कहस, आई। ते मोर का चाल जानस हो? मोर का चाल जानस ते हो? का चाल कहि झन का, ए धन गाँव भर हल्लो होगे, हाँ। कत्ते टूरी मन ल ते भजिया खवात हे गो, आई? ए, ते ये तिया मोर ढाना, ओ डहन मटर मटर मत कर। तोला ये पूछथंव, कोन ह भजिया खवा दिस कथस? कोन ह कहि कथस? ओ बाबू ह कहत रिहिसे ओ। बाबू ह कहत रिहिसे? हाँ। कते बाबू ह कहत रिहिस तोला? कते बाबू कथस? ओ पारक बाबू ह कहत रिहिसे। मैं तो पहिली तोला देखथंव, मैं तोला ये देखथंव, भगवान कसम मैं का बतावंव गा, अइसने तुमन गली में रेंगथव दीदी हो, ते मुंह ला उघरा करके रेंगथव, अउ एला देख, मुंह ला उघरा करके मार लफर लफर गोठियात। तोला ये पूछे ला कोन बताइस तोला? आई, कोन बताइस कहि कथस? ओ डिपरा पारक बाबू ह किहिसे ओ। ये टूरा ह मोला लगथे साले झगड़ा करवाही तइसे लगथे। मोला कहाथे तुंहर घर भौजी वहाँ सरपंच ह लोहारा गिसे कहाथे। अउ वो का कहाथे कि भैया वो भजिया खवा देंगे, अपन भौजी ल बताए। ये ह तोला देवी बताइस का? आई हाँ। उही देवी मोहू ल बताए। ये ह ना अच्छा बड़ा झगड़ा लड़वाथे दूनों झन ला। एक काम करबे, वो ह का हमर घर रोज के बिहनिया आथे। अई हाँ। अउ रोज के हमर घर चाय पीथे। हाँ। ते हमन ह ना आज ना थोड़ा संझ के रहा बना देबे चाय ला। अब पी लेबो, अउ कम से कम 1 किलो मिर्चा डाल के ओकर बाद चाय बनाबे। अइसे बनाबे, वो 15 दिन डब्बा धर के जाथे, अइसे बनाबे साले ल ओकर बर। अई, मैं हा चाय ल बना दूहूँ, अउ तोर भाई ल तें हा पिया देबे मार गट गट ले। देखे, हमन एक तो कभू जिंदगी में झगड़ा नहीं होन, तेला वो झगड़ा करवात हे। ते आ रे टूरा, तब तोर मजा बताथों। कस वो, तोला मैं गली गली खोजत काबर जात रहेंव ते जानथस? अई काबर हो? अरे एक तो हमर खेत में गरवा मन अब्बड़ पदोथे, त खेत डहन देखे ल जाही कहिके, त खेत डहन गे रहिते हव। अई, ते खेत डहन कहि कथस सियान, मोला तो यहाँ दे घर के बूता ह पुर जथे, त मैं कति जान खेत डहन चल दूँ वो। देखे, यहू ह खेत डहन जाए। अब मैं देखथों, आहूँ तब के दुए झन हमन ह हवन, अउ लइका ल देखथों, कोन जनी कहाँ गे, कहाँ नहीं, त ते लइका ल कहाँ भेज दे हस ओ? अई, ते तुलसी ल कथस वो? हाँ। तुलसी कथे माँ, मैं ह मोर सहेली घर बइठे ल जात हों, अइसे कहिके अपन सहेली घर गे हे वो। एकरे सेती ना बोला तो ओकर दिमाग खराब होथे। एक तो उमरदान लइका, ओ डहन जात हों माँ कथे सट ले भेज देथस, ये डहन जात हों माँ कथे थोड़ा सट ले भेज देथस। एक तो एक झन लइका, टूरी कहाँ ते उहीच, अउ टूरा कहाँ ते उहीच। एक तो कोई डहन घूम फिर के आथों, एक नजर मोर लइका ला देखथों त मन मन मारथे। कहाँ वो लइका, बला के ला ते जल्दी हो। अई हाँ सियान, ते जल्दी धर के ला ओला। अई ये तुलसी। अई, ए तो हमर घर के माँ के आवाज कस लगत हे, रहा तो जान दे घर डहर, काबर चिल्लाथे, देख के आन दे। अई, का होगे माँ, काबर चिल्लात हस? अई, का होगे माँ, काबर चिल्लात हस कहि कथस बेटी? ते तो जानत हस या। तोला एक नजर नी देखन बेटी, ते हमर मन ह नइ माड़े या। अई, तोर बाबूजी अभी आइस, तहन मोला कथे, कहाँ हे तुलसी बेटी ह कहिके? मेंह कथों, परोसी घर गे खेले ला, जा जल्दी के बला, अइसे कहि मोर भड़क गिस बेटी, चल झट के बलावत या। ए दई, तोला पता हो गे, गोबर कचरा करत रहे तती जान कि अपन संगवारी का पढ़े ल जात हों कहिके। अई, ते बता हस बेटी, लेकिन का करबे या, काम बुता के मारे ना, धियान ह घलो उड़ जाथे बेटी, चल झट के। अई चल या। चला बेटी। 10 घांव ते डौंडी लोहरा जात रहिस, अई? मोर बर पुस्तक, कापी, पेन, सरी चीज ला मंगाथों ते लाथस, नइ लास। तेकरे सेती वो संगवारी का पढ़े ल गे हों गा। सही बात हे बेटी, मैं कइसे तो भुलाइच जाथंव। ये दारी जाहूं ना, ते मैं जरूर लाहूं बेटी। सही में ना? लेकिन देख तुलसी, जब भी पूछथंव तोला, कहाँ गे रहे बेटी कथस, मैं पढ़त रहेंव बाबू कथस, का पढ़थस, का लिखथस, ते तोर पढ़ाई लिखाई मोला समझ में नइ आय तुलसी। कइसे बाबूजी? अरे इही ला कथे बेटी, अरे काम पढ़ो मर्यादा पढ़ो कथे। जीवन के हर पहलू ला पढ़े लगथे, तब जीवन के गाड़ी ह चलथे तुलसी। सही बात हे गा। मैं हमर गांव के लइका मन ला देखथों, बढ़िया स्कूल जाथे, पढ़ लिख के मस्त अपन बस्ता ला रखथे, अउ अपन माँ बाबू संग काम करे लगथे बेटी। अउ तोला देखथों, पढ़ के आथस, नान नान लइका मन संग खेले ल भुला जाथस। यहा दे अतिक बड़ बाढ़ गे हस बेटी, ना अभी तक कोई कर लीपे ल सीखे, ना कोई कर बहारे ल सीखे तुलसी। ये सब ला सीख जबे बेटी, ते अगले चल के तोर काम आही बेटी। सुनत हस बेटी? हाँ माँ। तोर बाबूजी ह सही बात ला कथे या। तिहा ना, मोर संग कई काम बुता ल करे लगते बेटी, ते मोर काम ह घलो होत होतिस, अउ ते काम बुता ल घलो सीख जातेस या। माँ, बाबूजी, तुमन सही बात ला कहत हो। ले, स्कूल ले आहूं, तहन तुंहर मन सन ए घर के बुता काम ला करे लगहूं गा। सही बात हे बेटी, लेकिन एक बात मोर ख्याल करे बेटी, अरे काम के जान काम करे लगथे तुलसी, अउ पढ़े जान पढ़े लगथे बेटी। पढ़े लगथे गा? हाँ, देख तो आज हमर माँ बाबू मन काम करे ल कहे कहिके, कामे में मत देखबे तुलसी। अउ तोला बताथों एक बात अउ, मंदिर में ते जाय करे बेटी, एक तो बचपना के ते पुजारिन अस बेटी, मंदिर में जाय बर ते मत छोड़बे तुलसी। ते कइसे गोठियाथस गा? बिहने 4 बजे उठ के मंदिर जाथों, फिर ओकर बाद घर के बुता काम ला करे लगथों गा। सही बात हे बेटी, कइसे वो? एक काम कर, ते खेत डहन नी गे हंव कथस, मैं खेत डहन घूम के आथंव, तुमन घर डहन के काम ला देखत रहा। अई हाँ सियान। चल गा, मोला चलना हे खेत डहन। एक तो गरू गाय मन अब्बड़ पदोथे, मोला जाना चाहिए खेत डहन। मोर खेती खार रोज। चलो गा, एक तो मैं भैया घर बहुत दिन होगे गे नहीं हों। आज मोर भैया भौजी मन मोर सुरता करत हे। देख तो अतिक दिन ले मोर छोटे भाई आत रिहिसे, अब आज काबर नहीं आय अइसे कहत हे। आज मोला मौका मिले हे, भैया भौजी से जाके मिलके आ जातेंव। चल, चलना चाहिए भैया और भौजी घर। अरे, मैं भैया घर जाथों, भैया ला देखथों या रास्ता में खड़े, ना जाने भैया कहाँ जाथे, कहाँ नहीं। ये भैया, पाँव परत हों भैया। खुशी रह भाई, कहाँ जात हस यार? मैं तो तुँहर घर जात रहेंव भैया। हमर घर जात रहे? हाँ। तोला बहुत दिन के बाद हमर घर के सुरता आइस मोर भाई दरबार। हाँ। अतिक दिन ले आत रहे, जात रहे बाबू रे। आज आय जाय ला छोड़ देस। ये मोर से कोई गलती होइस होही, या तोर भौजी तोला कुछ बोलिस होही, ते मोला बता मोर भाई, अभी घर में जाहूँ अउ तोर भौजी ला एक दो बात कहूँ मोर भाई। का बोलत हस भैया? हाँ। आज बड़े भौजी मोर माँ के समान हवे भैया। हाँ। अउ बड़े भैया ते बाप के समान हवस। ना मोला बड़े भौजी कुछु बोले हे, ना ते कुछु बोले हस, त मैं काबर नाराज होहूँ भैया? वइसे ते जानत हस कि घर में मैं एके झन रथों, घर के काम बूता के मारे मैं तुँहर घर नहीं आ सकत रहेंव भैया। सही बात हे भाई। अरे अपन घर के बात ला अपने जानथे कथे मोर भाई। मैं कहत रहेंव कइसे हमर भाई आय जाय छोड़ दे, एकरे सेती मोला बोलत रहे। नहीं भैया, वो बात नहीं हे। सुनत हस दरबार? हाँ। मैं खेत जाय बर निकले रहेंव भाई। एक तो ते बहुत दिन के बाद में हमर घर आत हस। हाँ भैया। चल दोनों भाई कट्टन वापस हो जाथे। चल भैया, चल। ये गंगा। आई, कइसे जल्दी आ गेस या? वाह, कइसे जल्दी आ गेस कथस ते हा? हाँ? अरे खेत डहन जात रहेंव, आधा बीच में हमर भाई मिल गे, तोर देवर हव। आई? त मैं कथों एक तो बहुत दिन के बाद में हमर घर हमर भाई जात हे, ले ना बाद में खेत डहन चल दूँ कहिके, दूनों भाई वापस आ गेन, ते लोटा में पानी धर, दरवाजा में हमर भाई खड़े। आई, हाँ, ले लानत हों। जल्दी जा, जल्दी जा। आई ये बाबू। का होगे भौजी? एक पानी आ, गोड़ धो ले, पाँव परत। खुशी रह भौजी, खुशी रह। कस बाबू? का होगे हो? कइसे हमर घर आय जाय छोड़ दे रहे या? भौजी, ते तो जानत हस भौजी कि घर में एके झन रथों, अउ एक तो हल्का धान मन तक लुए के लइक होगे, वही हल्का धान ला बनिहार करके लुआत रहेंव, वही पाय के मैं तुँहर घर नहीं आ सकत रहेंव भौजी। आई, अब मैं हा कइसे कहत हों बाबू? हाँ। देख तो दई, बाबू कइसे हमर घर आय जाय छोड़ दिस? मोर से कहीं गलती होगे का? अइसे कहत रहेंव बाबू। नहीं भौजी, वइसन बात नहीं रहिसे। चला बाबू भीतरी जा। चल, भैया। का होगे बे? जब से मैं तुँहर घर में आहों, हाँ। तोला देखथों अउ भौजी ला देखथों, अउ एक झन मोर भतीजिन हवे तुलसी, वो कहाँ हे गा? तुलसी ला के? हाँ। तुलसी भीतरी डहर पढ़त होही, मैं ओला बुलात हों। चल ठीक हे भैया, जल्दी बुला। तुलसी। हाँ बाबूजी। तोर कका आहे बेटी, तोर कका से नहीं मिले हस? आई कका आहे? हाँ। कहाँ हे कका, दिखत तो नहीं हे का? परछी में बइठे, जा ना खटिया में हो। आई परछी में हवे? हाँ। पाँव परत कका। खुशी रह बेटी। कइसे गा? तोर मोर सुरता उरता आथे नहीं आय? बेटी, मैं तोर बहुत सुरता करथों तुलसी, लेकिन का करबे, घर के काम बूता के मारे मैं तोर तक नहीं आ पात रहेंव तुलसी। भाई के रहा नहीं, रहा तो ना जुरी तब के देखे कि देखे ला आतेस। सही बात ला बोलत हस तुलसी, जब मैं पहली आय रहेंव त छोटे से रहे, अउ आज आके देखत या बड़े जान बाढ़ गे हस, अइसे का काम करथस तुलसी? मोला कहिस गा, हाँ। मैं अभी पढ़ाई करत हों। पढ़ाई करत हस? हाँ। वो तो बहुत अच्छा के बात हे तुलसी, लेकिन कोन सा क्लास में हवस तुलसी? मैं अभी 10वीं क्लास में हवों गा। वाह तुलसी, ते साल 10वीं क्लास में हवों कहत हस। अच्छा, तन मन धन लगा के पढ़बे तुलसी, ये दुनिया में तोर नाम चलही बेटी। हाँ कका, खूब मेहनत करके अपन गांव के, अपन देश के, ओकर साथ साथ अपन माँ बाप के नाम ला रोशन करूँगा। सही बात हे तुलसी। सुनो सर दरबार। हाँ भैया। अरे कति जले तुमन कका भतीजिन गोठियात रहो यार। हाँ। ते तो जानत हस कि मैं खेत डहन जाय बर निकले रहेंव। हाँ भैया। एक बात हे दरबार, एक तो हमर डौंडी लोहारा तीर हे भाई। सही बात हे। हमर गांव में धनगांव डहन जाथे देवार मन हा सुरा धर के, अउ खेत खार में लाके छोड़ देथे। एकरे सेती मैं डर्रात हों कि एक काम करतेन का, दूनों भाई खेत डाहर ले घूम के आ जातेन, ओकर बाद में मस्त खाना वाना खा लेतेन भाई। वो तो बहुत अच्छा के बात हे भैया, चल भैया खेत डाहर ले घूम के आ जाबो। हाँ, ये तुलसी के माँ। आई, का होगे? हमन ह खेत डाहर ले घूम के आथन, ते खाना वाना बना के रखबे। आई हाँ सियान, ले मेहा रांध गढ़ के राखे हों, दूनों भाई जल्दी घूम के आ जाहू। चले ठीक हे। आई सुनत हस माँ? आई का या? देख ना माँ, घड़ी में 9 बजत हे, मोला स्कूल जाए के टाइम होथे, मैं स्कूल जात हों माँ। आई स्कूल जाबे? हाँ। सुनत हस बेटी, ते ह स्कूल जाहूँ कथस ना, ते चल बेटी, ते नाश्ता बन गे हे, नाश्ता खा ले, त चल देबे बेटी। नहीं माँ, अब्बड़ टाइम होगे, मैं जात हों। आई, अब्बड़ टाइम होगे कथस?